अस्सलाम वालेकुम। बेसिक टू एडवांस इंग्लिश ग्रामर कोर्स जारी है। उन जे अंदर असां सिखियासीं 300 डेली रूटीन एक्शन वर्ब्स, जंहिंमें असां पार्ट 1 में कुछ जेके वर्ब्स कवर कया ऐं अॼु पार्ट 2 में असां बक़ाया समूरा वर्ब कवर करण वारा आहियूं। त हिन वीडियो खे आख़िर ताईं लाज़मी ॾिसो। उन सां गॾोगॾु हिन वीडियो खे वधि खां वधि लाइक ऐं पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। त अचो शुरू कयूं था अॼु जो लेसन। त असां नेक्स्ट वर्ब आहे सेलिब्रेट। सेलिब्रेट यानी मल्हाइण या ख़ुशी करणु। सेलिब्रेटेड, सेलिब्रेटेड। शाउट, शाउट यानी शोर मचाइण या वाको करणु। शाउटेड, शाउटेड। विस्पर, सुसपुस करणु। विस्पर्ड, विस्पर्ड। येल, येल यानी चीखण या रड़ियूं करणु। येल्ड, येल्ड। आर्ग्यू, बहस करणु। आर्ग्यूड, आर्ग्यूड। डिस्कस, ॻाल्हाइण या बहस मुबाहिसो करणु। डिस्कस्ड, डिस्कस्ड। डिबेट, बहस करणु। डिबेटेड, डिबेटेड। अग्री, मुतफ़िक़ हुजण या राज़ी थियणु। अग्रीड, अग्रीड। डिसअग्री, इत्तफ़ाक़ न करण या राज़ी न हुजणु। डिसअग्रीड, डिसअग्रीड। सजेस्ट, राय ॾियण या ॿुधाइणु। सजेस्टेड, सजेस्टेड। रिकमेंड, सिफ़ारिश करण या सलाह ॾियणु। रिकमेंडेड, रिकमेंडेड। चेज़, पीछो करणु। चेज़ड, चेज़ड। एडवाइज़, सलाह ॾियणु। एडवाइज़ड, एडवाइज़ड। वॉर्न, ख़बरदार करणु। वॉर्नड, वॉर्नड। गाइड, राह ॾेखारणु या हिदायत करणु। गाइडेड, गाइडेड। लीड, अॻुवाणी करणु या रहनुमाई करणु। लेड, लेड। क्रिएट, ख़लक़ण या पैदा करणु। क्रिएटेड, क्रिएटेड। फॉलो, अमल या पैरवी करणु। फॉलोड, फॉलोड। सपोर्ट, सहारो ॾियणु या टेक ॾियणु। सपोर्टेड, सपोर्टेड। असिस्ट, मदद करणु। असिस्टेड, असिस्टेड। हेल्प, मदद करणु। हेल्प्ड, हेल्प्ड। टीच, सेखारणु। टॉट, टॉट। लर्न, सिखणु। लर्नड, लर्नड। रीड, पढ़णु। रेड, रेड। दोस्तों हिननि खे सेकेंड ऐं थर्ड फॉर्म में असांखे पढ़णो आहे रेड। हिन खे बि रेड पढ़णो आहे ऐं हिन खे पढ़णो आहे रेड। नेक्स्ट आहे रिसाइट, तिलावत करणु। रिसाइटेड, रिसाइटेड। स्टडी, पढ़ाई करणु। स्टडीड, स्टडीड। रिव्यू, जाइज़ो वठणु। रिव्यूड, रिव्यूड। मेमोराइज़, यादि या हिफ़्ज़ करणु। मेमोराइज़ड, मेमोराइज़ड। स्पेल, हिजे करणु। स्पेल्ड, स्पेल्ड। एक्सप्लेन, वज़ाहत करणु। एक्सप्लेन्ड, एक्सप्लेन्ड। डेमोन्स्ट्रेट, वाज़े करणु। डेमोन्स्ट्रेटेड, डेमोन्स्ट्रेटेड। शो, ॾेखारणु। शोड, शोड। डिस्प्ले, नुमाइश करणु या ज़ाहिर करणु। डिस्प्लेड, डिस्प्लेड। प्रेज़ेंट, पेश करणु। प्रेज़ेंटेड, प्रेज़ेंटेड। चेक, चकासण या जांचणु। चेक्ड, चेक्ड। करेक्ट, सही या दुरुस्त करणु। करेक्टेड, करेक्टेड। एडिट, सुधारण या एडिट करणु। एडिटेड, एडिटेड। इम्प्रूव, बहितर बनाइण या सुधारणु। इम्प्रूव्ड, इम्प्रूव्ड। अपडेट, जदीद या नओं करणु, जीअं असां मोबाइल वग़ैरह खे अपडेट कंदा आहियूं। अपडेटेड, अपडेटेड। अपग्रेड, दर्जो या ग्रेड वधाइणु। अपग्रेडेड, अपग्रेडेड। मेंटेन, क़ाइमु रखणु या हलाइणु। मेंटेन्ड, मेंटेन्ड। सस्टेन, कफ़ील बणिजणु, पाण भरो थियणु या ज़िंदा रखणु। सस्टेन्ड, सस्टेन्ड। प्रोटेक्ट, बचाइण या हिफ़ाज़त करणु। प्रोटेक्टेड, प्रोटेक्टेड। गार्ड, पहिरो ॾियणु या हिफ़ाज़त करणु। गार्डेड, गार्डेड। डिफेंड, बचाव करणु। डिफेंडेड, डिफेंडेड। अटैक, हमलो करणु। अटैक्ड, अटैक्ड। हाइड, लिकणु या लिकाइणु। हिड, हिडन। अम्यूज़, विंदराइणु। अम्यूज़ड, अम्यूज़ड। फाइंड, ॻोल्हणु, ॼाणणु या मालूम करणु। फाउंड, फाउंड। डिस्कवर, दरियाफ़्त करणु या ॻोल्हे कढणु। डिस्कवर्ड,
discovered explore खोजना या ॻोल्हा करण, explored explored travel सफ़र करण, traveled traveled visit घुमण या मुलाक़ात करण, visited visited tour सैर या गश्त करण, toured toured stay तरसण या रहण, stayed stayed leave रवानो थियण या छॾण, left left arrive पहुचण, arrived arrived reach पहुचण या पुॼण, reached reached returned वापस थियण या वापस करण, returned returned relax थधो थियण ढिलो करण या घटि करण, relaxed relaxed meditate ध्यान लाइण या ख़्याल करण, meditated meditated focus तवज्जा ॾियण या हिकु नुक़्ते ते जमा करण, focused focused think सोचण या सम्झण, thought thought imagine तसवुर करण या ख़्याल में आणण, imagined imagined plan मनसूबो या रिथा ठाहिण या तजवीज़ करण, planned planned decide फ़ैसिलो करण, decided decided choose चूंडण, chose chosen select मुंतखब करण, selected selected like पसंद करण, liked liked dislike नापसंद करण, disliked disliked love मोहब्बत या प्यार करण, loved loved hate नफ़रत करण, hated hated cook पचाइण या रधण, cooked cooked fry तरण या भुञण, fried fried boil उॿारण या उॿरण, boiled boiled peel छिलण या खल लाहण, peeled peeled steam बाफ़ ॾियण, steamed steamed जीअं असां चांवरनि खे बाफ़ या दम ॾींदा आहियूं, grill भुञण, grilled grilled bake पचाइण या सोक करण, baked baked roast कबाब करण, roasted roasted chop टुकड़ा टुकड़ा करण, जीअं सब्ज़ी खे टुकड़ा टुकड़ा कबो आहे त उन लाइ असां लॻाईंदासीं chop, chopped chopped slice फारूं करण, sliced sliced stir घुमाइण या फेराइण, जीअं असां चमच वग़ैरह खे गिलास में चीनी वग़ैरह यानी खंडु विझी घुमाईंदा आहियूं त असां स्टर कंदा आहियूं, या जॾहिं असां भाॼी वग़ैरह ठाहे रहिया हूंदा आहियूं कंहिं बर्तन में त असां जेको चमच हूंदो आहे या ॾोई हूंदी आहे उनखे असां स्टर यानी घुमाईंदा रहंदा आहियूं, stirred stirred mix मिलाइण, mixed mixed pour ओतण या नाइण, जीअं कप में चांहि नाइबी आहे उतबी आहे या गिलास में पाणी नातो वेंदो आहे, poured poured spill वहाइण हारण या छिलकाइण, हिन जे लाइ तव्हां spilled बि यूज़ करे सघो था, spilled बि यूज़ करे सघो था, यानी सेकेंड ऐं थर्ड फॉर्म में spilled ऐं spilled ॿई यूज़ कया वेंदा आहिनि, टेस्ट सवादु वठण या ज़ाइको चखण, टेस्टेड टेस्टेड स्पॉइल ख़राबु करण, spoiled spoiled स्मेल सूंघण या ख़ुशबू वठण, smelt smelt सर्व पेश या ख़िदमत करण, served served feed खाधो खाराइण, fed fed clean साफ़ करण, cleaned cleaned scrub रगड़ण, scrubbed scrubbed sweep ॿुहारी ॾियण, swept swept mop उघण या साफ़ करण, mopped mopped dust छंडण, dusted dusted polish चिलकाइण या मांझण, polished polished vacuum मिट्टी साफ़ करण, vacuumed vacuumed ख़ासि तौर ते असां जेका मिट्टी साफ़ करण वारी मशीन हूंदी आहे वैक्यूम क्लीनर, उन सां जॾहिं असां मिट्टी साफ़ कंदा आहियूं त असां लॻाईंदासीं वैक्यूम, वाइप उघण या मिटाए छॾण, वाइप्ड वाइप्ड सोक पुसाइण या भिॼाइण, सोक्ड सोक्ड सेट लॻाइण या सेट करण, सेट सेट डेकोरेट सजाइण या सिंगारण,
decorated decorated beat मारण या कुटण bet beaten climb चढ़ण climbed climbed दोस्तों हिते बी खे ना आहे पढ़णो इनके पढ़णो आहे climb bite चक हण या चक पाइण bit bitten sting डंग हण stung stung scratch खुरड़ण खनण या रहड़ण scratched scratched scald दड़का ॾियण scalded scalded knit उणण हिन जे लाइ तव्हां knit ऐं knitted सेकेंड फॉर्म यूज़ करे सघो था ऐं knit ऐं knitted थर्ड फॉर्म बि यूज़ करे सघो था break तोड़ण या भञण broke broken recycle ॿीहर इस्तेमाल करण recycled recycled cut वढण या कटण जो सेकेंड फॉर्म बि कट आहे ऐं थर्ड फॉर्म बि कट आहे dig खोटण dug dug tear फाड़ण या ॾारण tore torn donate अतियो ॾियण donated donated invent ईजाद करण invented invented hit हण मारण या धक हण hit hit joke मजाक या मस्करी करण joked joked sit वेहण sat sat stand बीहण या खड़ो थियण stood stood seize पकड़ण झलण या कब्ज़ो करण seized seized sow सिबण sowed sowed sell विकिणण sold sold wash धोअण washed washed wait इंतज़ार करण waited waited purchase खरीद करण purchased purchased milk खीर दुहण milked milked water पाणी ॾियण या पाणी पियारण ख़ासि तौर ते असां जानवरनि खे पाणी पियारींदा आहियूं त असां वाटर लॻाईंदा आहियूं या ॿूटनि वग़ैरह खे पाणी ॾींदासीं त लाभ वाटर लॻाईंदासीं watered watered finish ख़तमु करण finished finished complete मुकमल करण completed completed burp ओघराई ॾियण burped burped shoot गोली हणण shot shot kill मारण या क़त्ल करण killed killed prefer तरजीह ॾियण preferred preferred shave कूड़ण या हजामत करण shaved shaved dress कपड़ा पाइण या संवारण dressed dressed wear पाइण wore worn बटन बटण हणण या बटण बंदि करण ख़ासि तौर ते कमीज़ वग़ैरह जा जेके बटन हूंदा आहिनि buttoned buttoned zip zip बंदि करण zipped zipped tidy साफ़ करण tidied tidied color रंग भरण या रंग करण colored colored ख़ासि तौर ते जेका ड्राइंग वग़ैरह हूंदी आहे ॿारनि जी उनखे असां जेको कलर कंदा आहियूं रंग कंदा आहियूं उन लाइ असां कलर वर्ब लॻाए सघूं था पेंट बि यूज़ थींदो आहे पर असां कलर बि यूज़ करे सघूं था स्केच खाको ठाहिण sketched sketched browse browse करण ॾिसण या पढ़ण browsed browsed text पैगाम लिखण texted texted जीअं असां मोबाइल ते कंहिंखे पैगाम वग़ैरह या मैसेज लिखंदा आहियूं calm ठारण माठ करण या तस्कीन ॾियण calmed calmed concentrate ध्यान ॾियण या जमा करण concentrated concentrated sip धुक भरण sipped sipped तो दोस्तों अॼु जे वीडियो जे अंदरि असां समूरा डेली रूटीन एक्शन वर्ब्स मुकमल कया आहिनि उमेद आहे त अॼु जे वीडियो मां तव्हां काफ़ी कुझु सिखियो हूंदो जेकॾहिं तव्हांखे हीउ वीडियो पसंदि आयो त हिन वीडियो खे लाइक कयो कमेंट कयो असां चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो इंशाअल्लाह जल्दी मिलंदासीं अहिड़े हिकु नेक्स्ट इंट्रस्टिंग वीडियो सां गॾु अल्लाह हाफ़िज़